ठीक है, तो हाँ, आप मन ला मैं ये बतात हूँ कि हमन फोटो खींचे हन, तेकर बाद म मैक्रो म नहीं खींचे हन हमन, काबर कि हमन ला नहीं पता है वो सब, है ना, हमन चेक नहीं करत, हमन सिर्फ ब्लर मोड चेक करे हन, नॉर्मल कैमरा चेक करे हन, ओकर बाद म वीडियो ले हन, ठीक है। ओके। त जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। अउ देखा, ये वीडियो ह कोई तमाशा वाला वीडियो है हमन के, का के हमर जगह दू ठा मोबाइल है, एक ठा रियलमी नार्जो 30 है, अउ ये वीवो के Vivo Y39 5G। Y30 5G, ए है मोर 4G है। अउ जो वीडियो आप मन अभी देखत हा, ओ हरे, ए दे। Camera shooting. Samsung के मोबाइल है। कुछ भी। ए हा पता नहीं का वाला है, वो दे रही सरकारी ते वाला मोबाइल है, ठीक है। तो सैमसंग के मोबाइल में ओतका अच्छा क्वालिटी नहीं आत रहिस, बहुत ज़्यादा आवाज़ के एती ओती कचर मचर रहिस, त थोड़ बहुत एला डब करे ल पड़त हे भाई। त हमन मस्त मस्त फोटो खिंचाएन, वैसे तमाशा करत रहेन हमन, कोई चेक वेक करे बर नहीं बनात रहेन हमन, असने जोश जोश में। मोर भाई कहिस कि मोर कैमरा ह अच्छा आथे, मैं कहे, "हाँ, मोर ह अच्छा आ जाथे," त ओकर वजह से वीडियो बने हे भाई, ठीक। हाँ, त मेन बात ये है, अब हमन कैमरा चेक करत हन, एकर अच्छा है कि मोर अच्छा है भाई, अउ एमा फिर आप मन वीडियो देखते अच्छे बा। आ जा, पोर्ट्रेट का नॉर्मल फोटो खींचबो, ठीक है, आ जा। वीडियो फोटो डाल रहा ना, त आप मन फोटो ला बतावा देख के कि कौन आप मन ला ज्यादा अच्छा लगत हे भाई। एक पार मा वीवो के है, एक पार मा नार्जो के है, ठीक है, ये नॉर्मल अच्छा है, ते वीवो के। हाँ, त ये वाला फोटो देखा, ये हरे एकर, रियलमी नार्जो में 48 मेगापिक्सल हेवय, अउ वीवो में हेवय 50 मेगापिक्सल के। आप मन देख सकत ह काकर क्वालिटी अच्छा है। वैसे वीवो के ज़्यादा अच्छा हेवय, काबर कि ओकर महंगा मोबाइल है अउ 5G भी है, अउ मोर रियलमी नार्जो ह 4G है, बहुत एक साल पुराना है मोर मोबाइल है, अउ ओकर रियल के कैमरा खराब हो गया है, ज़्यादा अच्छा नहीं आवे ओमा। ओमा नेचुरल कलर है, मोर में थोड़ा कलर है, हे हो गया भाई। ज्यादा हरा हरा, हरा हरा, हरा हरा। नेचुरल आदमी के नेचुरल है। मैं ना नेचुरल आदमी, अब वीडियो में आ जा। चल वीडियो में। रात के रहते से वीडियो मोर मार खा लेता। असने रख, असने, असने। ऐसे वाला रखना का, ऐसे वाला, हाँ, असने वाला दोस्त। ए पार आ जा मोरे, ए पार क्वालिटी पकड़त नहीं। दे पार क्वालिटी पकड़, कोनो पार आ जाता। मोर ह काम वही 30 FPS में ना, मतलब 1080 वाला में ना। चल, चालू हो गया। तहूँ चालू कर ना एके संग दोस्त। मैं तो कुछ करते नहीं है, नॉर्मल मोर। लेना मोर थोड़ा हो गया। ये दे। ता आप मन देख के बतावा कि आप मन ला कौन अच्छा लगत हे। ए जो आप मन देखत हा, ए हरे नार्जो के, जो कि फोकस मोड हे, एती ओती हो जाथे, एकर मोर बहुत प्रॉब्लम हो जाथे। बाकी अभी जो आप मन देखत हा, ए हरे वीवो के, देख सकत हा, एकर फोकस मोड कतका अच्छा हे और एकर मोड ज्यादा अच्छा हे। अउ मोर में 4K हे, लेकिन ओकर में 4K नहीं रहिसे, त देख सकत हा, असना तमाशा कर रहे हैं हमन। 4K हे। ए ले, मोर मोबाइल में। 1080p और 60 FPS है भाई, मोर में। अब मोर में 4K हे, त का दिक्कत हे? एमा 4K हे दे। मोर 4K ल टक्कर दी। मोरो में ब्लर होथे फुल 4K मा। ही। एमा 4K हे दे। मोर 4K ल टक्कर दी। मोरो में ब्लर होथे फुल 4K मा। अब देखा तोर में कैसे हे? ये नॉर्मल है। प्लेन ठीक है, देखा। चालू कर दोस्त। तोर में थोड़ा नेचुरल है, जसना कलर रहिस तसने। अब मोर में थोड़ा कलर मन ना हाईलाइट हो गए हे, एकदम थोड़ा ज्यादा बढ़ गए हे, कंट्रास्ट है। कान ला खराब कर दे। हट। ठीक, ये हो गए इंसान के। अब एक ठो लेबो, एती के जमाना। अरे भूरी। भूरी टूरी, भूरी टूरी। क्यों रे? पार गाँव के टूरी ला पटा ले तो का, ऐसे रखना का। 8 मेगापिक्सल। 30 में आथे। हाँ। 1080, 30 FPS में है मोर ह। पोर्ट्रेट या नॉर्मल? फोटो नहीं ही गा, सेल्फी, वीडियो। फोटो तो उसने चाहिए। चल, मैं चालू करना तो। ए दे, ये हरे एकर। अउ जो आवाज भी आथे ना, मोबाइल से आथे भाई, जो भी खड़बड़ गड़बिड़ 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 होही, वो सब मोबाइल के। एकर मोबाइल यूज नहीं होते। ए दे, ये हरे एकर। अउ जो आवाज भी आथे ना, मोबाइल से आथे भाई, जो भी खड़बड़ गड़बिड़ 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 होही, वो सब मोबाइल के। कोठी माइक वगैरह यूज नहीं होते, माइक हवय लेकिन भैया यूज नहीं करत हे। हेलो, असमत बनात हन त का निपोर यूज करबो जी, का निपोर यूज करबो। वो थोड़ा लड़ाई झगड़ा हो रहे हैं, काकर मोबाइल अच्छा है, तेकर वो करे, है ना? तब गाड़ी के आवाज आथे भाई, इहू मा, इहू मा। का निपोर यूज करबो। वो थोड़ा लड़ाई झगड़ा हो रहे हैं, काकर मोबाइल अच्छा है, तेकर वो करे, है ना? तब गाड़ी के आवाज आथे भाई। बड़बड़ भैया देखिया। चल ये ट्रक में। चल। चल ये ट्रक में। चल ना, ठीक है, ये वीडियो हो गए। देख ले दोस्त, 19-20 के फर्क है, 19-20 के। ठीक है, ये वीडियो हो गए। देख ले दोस्त, 19-20 के फर्क है, 19-20 के। तोर में रंग अच्छा है। 19-20 के। तोर में रंग अच्छा है। हाँ, सगवे रे छोटे। अब फोटो आ जा, चल ना, आ जा ना, फोटो में आ जा। पोर्ट्रेट में भी, नॉर्मल में भी काकर अच्छा है, अपन बतावा। अउ हाँ, एक ठो चीज मैं बतात हूँ, का बतात हूँ, स्लो मोशन भी है मोर में, स्लो मोशन है तोर में? मोर में है। आगे में है? हाँ। आगे में भी है मोर, स्लो मोशन है। स्लो मोशन भी है। पीछे तो है, 8 मेगापिक्सल। मोर आगे में है भाई, आगे में है, सगवे। दोनों ले एक संग करबे तब तोर आगे मोर पीछे, ठीक? हाँ। चल, तय कर, ऐसे करके मैं ऐसे मारा था ना। अरे मोर है तो वही वाला यार। तो ले, तोरे से ले ले, हाँ, ब्रदर। मोरे ले ले, चल, कर। एक, दो। अब दोनों का स्लो मोशन चेक करवाथन, बताहा कैसे है भाई। क्या मोर अच्छा है। अब बस आप मन बतावा दोनों में के काकर सेल्फी, मतलब का कथे, स्लो मोशन है, सेल्फी वाला है मोर ह, एकर रियल कैमरा के, अउ मोर मा, हाँ, रुक ना का, तो चिल्लात हस, तिहू आवाज आथे, ठीक है, तोरे मोबाइल से होथे भाई। तो देख, ए मोर मोबाइल ला मैं ले रहे हवा 15,000 के। It is new launch हुआ था, तुरंत ये लोग गए थे लेने। 18। इसको लाए हैं मेरे बिना 18,000। 18,000, ए 15,000 के, 18,000 के मोबाइल है, और दोनों ला एक एक साल हो गए, और दोनों की क्वालिटी देख सकत है। अब मोर मोबाइल के मैं खराबी, एक सेकंड ना, ये मत ज़्यादा अच्छा नहीं आता ही, मैं एक चीज बताऊँ। बाकी आप मन बतावा कि काकर मोबाइल के क्वालिटी अच्छा रहिस हे। ये जो आप मन देखत हवा, ये जो वीडियो आप मन देखे हवा अभी तक, जो भी कैमरा टेस्ट के वीडियो देखे, वो ये मोबाइल में ले गए हवा। ये देख। Samsung Galaxy. Samsung Galaxy के मोबाइल है। S22 ultra. या S22 ultra, ये अरे S22 ultra, एल देखा, S22 ultra. ये बहुत पुराना मोबाइल है, एकर ये देखिए मैं, कतका है यार मेगापिक्सल है? का पता, पता च नहीं है मोबाइल के। 32 का। हाँ, 32-36 होही, बहुत कम होही, पता च नहीं है यार, हाँ, मतलब। ये जो मोबाइल है ना, ये हर का बोलथे, मिले रहिस ते, सरकारी वाला मोबाइल जो मिले रहिस ना, आंगनबाड़ी कार्यकर्ता। आंगनबाड़ी कार्यकर्ता वाला मन ला, ते मोबाइल में। अभी जो ये मैं शूट करत हँव, वो हा वीवो में करत हँव, काबर कि एकर क्वालिटी वाकई में बहुत अच्छा आथे, अभी भी बहुत अच्छा हेवय। अउ ये सेल्फी कैमरा ह मोर मा, आज क्वालिटी में ये एकर कैमरा अच्छा हेवय, जेमा सेटिंग पर आ जाबो। बाद में जाबो सेटिंग पारा, रुका। का बोलत रहे मैं? हाँ, एकर जो कैमरा हेवय ना, वो ज़्यादा अच्छा हेवय, जो फोटो लेथे तेमा अच्छा आथे, जो कि अब वीडियो में भी एकर ह ज़्यादा अच्छा आथे, लेकिन रियल में, ए मतलब का रियल कथन, सेल्फी वाला वीडियो में ना, मोर वाला कैमरा के क्वालिटी अपन देख सकत हे, एकदम तगड़ा तबाही आथे, फेल कर देथे एकर मोबाइल ला। मोर पीछे कैमरा खराब हो गए रहिस हे, मैं पहले बतात हूँ, तब से मोला बड़ बेकार लगथे। अपडेट करे हे ना, तब से खराब हो गए हे, पता नहीं कैसे। वो हमसे तोर सेल्फी कैमरा में स्लो मोशन दे हे। हाँ। अउ एकरो मोबाइल खराब हो गए, 1 साल चल गए हे ना, तो जो पीछे वाला कैमरा हे वाले अपडेट करे हन, तो दोनों के कैमरा क्वालिटी खराब हो गए, वरना एक तबाही आत रहिस जब नवा नवा रहिस त। DSLR, DSLR ला टक्कर दे भाई। बाकी आप मन देख लो, अगर आप मन ला अभी सेकंड हैंड में मिलत हे या फिर नवा आप मन लेना चाहत हो तो। भैया, मैं ज्यादा में नहीं, 19,000 में दिहा, 18,000 में ले है, 19,000 में दिहा। जेला लेना है, आ जावा। कसम, मोला गिफ्ट मिले रहिसे, वो गिफ्ट भी दिहा, लेकिन साला गिफ्ट अब काम नहीं करत। बस यार, बाकी हमन के ऐसे तमाशा वाला वीडियो रहिथे, हमन कोई शूटिंग वूटिंग नहीं करना चाहते। बस ना, रुक ना।